अस्सलाम वालेकुम आदा संगत एटीएम आहे मशीन जेका आहे यूबीएल जी हाणे हिन में पहिरियों तारीख़ आहिनि छंछरु आचर त हिन में कैश ई कोन आई पर अॼु ॾिसूंसि था त छा आशर आहे हे यूबीएल बैंक मदे जी ब्रांच ऐं साईं खे चवां त इहा हालत आहे तव्हां ॾिसजो। ये देखो भाई दिस एटीएम इज आउट ऑफ कैश माना कैश कोने का हेलो ए भाई जहां तो यूबीएल बैंक जी एटीएम मशीन ए हालत लगी पई है स्क्रीन शॉट तो मोकल बहुत ता करे ता थोड़ो बुधा तो सही पैसा जो कढण आया हो तो वरी ता करे ता दो असा बस वापस ता वणो बियो रिशा ता करे वजह वजह ये भला कैश ना है त मजबूरी मोटिया ता वणो त कुछ तो माना चओ इनन के सा यो ही चोंदा से त जेका भी आवाम बेचारे जी परेशानी है दूर कर बियो रिशा यो ही चोंदा बस दूर कर हां क्या मुफ्त में दे आई तुम जा मुफ्त में पगार दा खान अंदर बेटा एसन में कुछ को ऐसा में पैसा कराना जो एटीएम खाली लगी पे पैसा को एटीएम हाणे तव्हांखे मिसाल आहे उते वॾी ज़रूरत आहे एमरजेंसी आहे न त तव्हांखे लख रुपयो नुक़सानु पवणो आहे अॼु तव्हां कैश न ॾिनी त ऐं उन खां पोइ अधु कैश निकिती आहे ऐं अधु निकिती कल भी खाली है आज भी खाली है कल्ह बि खाली तव्हां जी बाबा असां बि आया हूं पैसा कट रहना है ॿियो चक्कर आयो कैश काने का कैश कान्हे छंछरु बि एटीएम मशीन जेको आहे बंदि आचर बि बंदि सूमर ते अॼु वर्किंग डे आहे पहिरियों ॾींहुं आहे तंहिंजे बावजूद बि पहिरियां तारीख़ आहे माण्हू ख़ाली मोटियूं था वञनि अफ़सोस जी ॻाल्हि आहे हिननि खे को चवण वारो आहे ई कोन बसि मुल्क असांजो ईअं हलंदो पियो माण्हुनि खे पिया आज़ारींदा वठंदा को हिननि को न पुछा कंदो वॾी ॻाल्हि आहे अलाह जो कसम आहे माना हे भाऊ छा थियो कैश कोन दर कैश कोन्हे कैश त कोन्हे भाऊ कुझु ॻाल्हायो त सही ज़ुल्म छो आहे कल भी यही कम कल भी आया सही मोटिया से अॼु भी मोटिया था वञनि बसि मोटी वेंदव कुझु को हिननि खे को एतिजाज कुझु चओ त सही हिननि खे ईअं न मीडिया जे थ्रू चओ त ज़ुल्म छो आहे हिते त मीडिया वारा पाण हिते हर को मौजूदु आहे न तव्हां आहियो तव्हां बि आहे त असां तव्हां ॾे आया आहियूं न भाऊ ज़ुल्म जे ख़िलाफ़ु कुझु ॻाल्हायो न बसि मोटी वेंदव चिपड़ी करे भली हे विझनि न विझनि कैसे रपोर्ट जो तकलीफ़ तव्हांखे थी या न थी नेशनल बैंक त पक्की बंदि आहे इनखे त 15 ॾींहं थी विया अने पको एटीएम ई बंदि आहे हा त तकलीफ़ तव्हांखे कहिड़ी थी भाऊ सिंध बैंक में आहे ई कोन उहे एटीएम ई नथा आणनि पिया उहो ठीकु आहे टियों ॾींहं खां वठी हिन ते कैश कोन्हे तव्हां टियों ॾींहं खां वठी मोटी था वञो तव्हांखे का तकलीफ़ नथी थिए कुझु बि नथो थिए तव्हांखे त उहो कहिड़ी थी थिए हिते नज़र त कोन थी अचे काथे असांखे त कोन मिली न जे मिले थी त तव्हांखे त भई तव्हांखे मिलंदी हूंदी अफ़सोस आहे अवाम खे एतिजाज करण बि कोन थो अचे त जॾहिं असांखे एतिजाज करणु नथो अचे त हीअ सुधरंदा कीअं सवाल ई पैदा रहे जो सुधरनि जॾहिं असां हिननि खे माना कुझु अख़लाक़ी मार ई नथा ॾेई सघूं न ॾियणु अचे थी भाऊ 5 दफ़ो मोटी थो वञे चए थो बसि आयो आहे कैश कोन्हे का बसि मोटे थो वञा बसि त हाणे हिन खे जेको आहे हिन बैंक जो जेको मैनेजर आहे हिन जो अमलो आहे इन्हनि जी एॾी ना हली आहे उन्हनि जे लाइ को बि ॻाल्हाइण लाइ तयारु कोन्हे को उहो आहे साईं पर तव्हांखे त तकलीफ़ आहे न असांखे सर्विस ॾियण लाइ वेठा आहिनि न इहा नाजाइज़ी न आहे इहा केॾी तकलीफ़ इंसान आहे हुनजी पंहिंजी फैमिली आहे हुनजा मामलात बि आहिनि जेका एटीएम आहे उहा बि सर्विस जे लाइ हूंदी आहे सर्विस ई जेको आहे नाज़रीन मां तव्हांखे ॿुधायां नेशनल बैंक ऑफ पाकिस्तान मदे जी ब्रांच ऐं मदे जे में कुल आहिनि बि 2 एटीएम मशीनूं माना ॾिसो हालत हीअ एटीएम इज़ आउट ऑफ ऑर्डर आउट ड्यू टू हार्डवेयर प्रॉब्लम हाणे हार्डवेयर प्रॉब्लम हिन ते तारीख़ बि था आणनि त ख़बर त पए माण्हुनि खे त काएं ॾींहं खां वठी मां त 5 ॾींहं अचां थो मुसलसल त हिन जो हार्डवेयर जो मसइलो आहे पहिरियां तारीख़ आहिनि ऐं पहिरियुनि तारीख़ुनि में सदाई हिननि जो मसइलो थींदो ई थींदो आहे हुन जेको आहे जुमे वारे ॾींहुं 12 बजे खां वठी यूबीएल बैंक जी एटीएम मशीन ख़ाली आहे हिन वक़्त ताईं सिर्फ़ु कैश नथा विझनि ऐं हिते उहा एटीएम मशीन ओके आहे पर कैश नथा विझनि केरु चवे बोदारनि ऐं नवाबनि खे ऐं हिन जो हार्डवेयर जो मसइलो आहे हाणे हिननि खे केरु चवे त साईं इहो मसइलो अलाए 1 ॾींहं जे हल थियण जो आहे 2 ॾींहंनि जे हल थियण जो आहे साल खां पोइ हल थींदो उहो घटि में घटि हिते ॿुधाइनि त सही को ॿुधाइण वारो हुजे त मसइलो जेको आहे कॾहिं हल थींदो शहरी इंतिहाई परेशान आहिनि पूरे शहर जा माण्हू अचनि था
अलाए किथां किथां पैसा कढाइण, ख़ाली वीचारा मोटिया था वञनि, कंहिंसां कहिड़ी एमरजेंसी आहे, कंहिंसां कहिड़ी एमरजेंसी आहे।